नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। इक अपडेट लेइयै तुं'दे सारें दे नेड़े अ'ऊं हाजिर आं। अपडेट ऐ जेह्ड़ी, ओह् रेलवे लिंक परियोजना थमां जुड़ी दी ऐ। जिस चाल्ली कन्नै श्रीनगर जाने दा जेह्ड़ा सारें दा इक सुखना ऐ, ओह् रेल यात्रा दे माध्यम कन्नै पूरा करने दा ख्वाब दिक्खा करदे न, ओह् कुतै ना कुतै हून पूरा होने दी कगार पर पुज्जी चुके दा ऐ। ते खबरां आवा करदियां न कि जम्मू थमां श्रीनगर तगर रेल दा सफर करने दा जेह्ड़ा एह् सपना ऐ, एह् तौले शा तौले पूरा करने दी जेह्ड़ी कोशट ऐ, हून रंग लेआ करदी ऐ। क्योंकि रेलवे दी तरफों शनिवारें गी इक होर नमां ते बड्डा कदम जेह्ड़ा ऐ, ओह् चन्हां दरेआ पर बने दे विश्व दे सारे शा उच्चे रेलवे पुल दे गोल्डन ज्वाइंट आपस च जोड़ने दा कम्मकाज ऐ जेह्ड़ा, ओह् पूरा होई चुके दा ऐ। ते तकरीबन इक खुशखबरी दी गल्ल ऐ, जम्मू कश्मीर गी इक गौरव प्रदान करने दी गल्ल ऐ। कन्नै दे कन्नै जेकर एह् गल्ल करचो, अगले ब'रे तकर पटरी बिछाने दा कम्म बी एह्दे शा जेह्ड़ा शुरू करना आरंभ करी दित्ता जाग, ताकि लोक जेह्ड़े न, ओह् समें रौंह्दे इस यात्रा दा लुत्फ बी लेई सकन ते जेह्ड़ा इक विलंब होआ करदा ऐ, क्योंकि निर्धारित समें शा पूरा करने दा जेह्ड़ा इक टारगेट लेइयै जेह्ड़ी इक परियोजना कंपनी चला करदी ऐ, जेह्ड़ा सरकार दा लक्ष्य ऐ, ते ओह्दे च किसे किस्म दा कोई विलंब निं होऐ, किसे किस्म दी कोई देरी निं होऐ, एह्दे बी पूरे प्रयास जेह्ड़े ओह् कीते जा करदे न। गल्ल करां इस पूरे आर्च गी बनाने तकर, जेह्ड़ा एह् पूरा स्ट्रक्चर अजें तक खड़ा होया ऐ, पूरे एह् जेह्ड़ी, अजें तक जेह्ड़ा एह् पूरा स्ट्रक्चर गी बनाने च लागत लग्गी ऐ, जेह्ड़ी पैसे लग्गे न, ओह् तकरीबन 1480 करोड़ रपेऽ जेह्ड़े न, ओह् खर्च होई चुके दे न। ते तकरीबन तकरीबन जेह्ड़े एह् गोल्डन ज्वाइंट जोड़ने दा कम्म ऐ, एह् बी लगभग पूरा होंदा जेह्ड़ा नजर आवा करदा ऐ। जम्मू कश्मीर च विकास, तरक्की ते उन्नति दा सुपना दिक्खने आह्ला हर इक व्यक्ति इस रेलवे परियोजना थमां व्यापार कन्नै बी जुड़ग, उद्योगिक फायदा बी होग, जेह्ड़े टूरिस्ट न उ'नेंगी बी इजाफा थ्होग ते कुतै ना कुतै इस समाज च इक उत्थान गित्तै इक बड़ा अच्छा इनिशिएटिव ऐ, जेह्दी चबक्खै गै सराहना होआ करदी ऐ। ते इस्सै सराहना गी कुतै ना कुतै मद्देनजर रखदे होए जेह्ड़ी खबर आवा करदी ही, अ'ऊं बी कोशट कीती तुं'दे कन्नै सांझा करां, क्योंकि इस खुशखबरी पर सारें शा पैह्लें जनता दा हक ऐ ते इसी जनता दे समक्ष रखने दा अ'ऊं अपना दायित्व निभाया। फिलहाल इस अपडेट थमां जे तुसें गी किसी बी चाल्ली दी कोई इन्फॉर्मेशन थ्होई ऐ ते इस वीडियो गी लाइक जरूर करो। जे तुसें गी पसंद आई ऐ ते अपने सखी सरबंधियें कन्नै, दोस्तें मित्तरें, घरै परिवारें कन्नै जरूर शेयर करो। फिलहाल उन्ने तोड़ी तगर तुस मिगी इजाजत देओ। बने दे र'वो गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै। अ'ऊं परतियै तुं'दे कन्नै मलाटी करगी किश होर नमें विशे, किश होर नमें टॉपिक पर। जय डुग्गर, जय मां बोली।